दुनिया में आपन आपन एक एगो टैलेंट होला। केहू केहू ऐसन चाटेला कि एको बूंद नीचे ना गिरे देला। हाँ, गर्मी में मलाई बर्फ। आज एगो लइका खड़ा होके लैट्रिन करत रहल हा। हम कने रे बैठ के आराम से कह ले तो कहता कि मैं झुकेगा नहीं साला। हद होला एटीट्यूड के। देख लो भाई, होली आवता आ दारू पी के ज्यादा अकबो काम नहीं करे के। रंग खा के आ केहू के पुआ नहीं लगावे के। आ मोबाइल पी के दारू नहीं चलावे के। बुझा गई कौनो गलती बोलता नहीं। एगो भाई होखला के नाता कुंवार भाई लो से हम तने अनुरोध करब कि लगन पताई के दिन बा, साल भी जोड़ा हो गइल बा। तोहरो लो कौनो अच्छा खासा लड़की देख के तोहरो लो जोड़ा हो जालो। काहे से कि बर्बाद होखे के कौनो उम्र ना होला। कतना दिन ट्राई कइला के बाद आज एगो बकरी बोका से आई लव यू बोलसिया। तो बोका निराश होके कहता कि अब का आई लव यू बोलले बाड़ू, अब तो होली नियर आ गइल बा। अब रहबे ना करी जीव तो के खाई घीव। अच्छा, ई दैनिक जागरण अखबार कतना अच्छा होला। ओकरा पर नमकीन रखी आ चाहे समोसा, ओमे के तेल सूखे लागेला। आज हम अपना मेहरारू के 2-4 थप्पड़ मार के ओकरा के बाद में समझौनी है कि आदमी जेकरा से प्यार करेला ओकरे के मारेला। तब का उ डंटा उठा के ऐसन प्यार कैलस है हमरा के कि तब से एकदम पीठ सोझ हो गइल बा। अरे बाप रे। जेने देखते ने कहता लो कि मैं झुकेगा नहीं साला, मैं झुकेगा नहीं साला। हमारा ई नइखे बुझात कि झुकत लोग नइखे तो हगत कैसे बालो। आजकल के नया नया प्रेमी लोग सोचता कि हम ऐसन प्यार करब कि दुनिया हिला के रख देब। अंत में का होता, अपन ही से हिलावे के पड़ता। जिंदगी के रास्ता लागे सुनसान हो गइल। जिंदगी के रास्ता लागे सुनसान हो गइल। सुख के संग छूटल, गम से पहचान हो गइल। तहरा छोड़ के गइला के बाद का बताई, इज्जते दहिया लाश के समान हो गइल। आज हम बाजारे जात रहनी है तो भाभी कहतरी कि हमरा के एगो 34 नंबर के चप्पल ले आई। हम कने है कि 34 नंबर के चप्पल? अरे ठीक से याद पारो, कुछ और मांगतारू। एगो मेहरारू पंडित जी से पूछत रहल है कि हमारा घर में सुख शांति कैसे आई। तब पंडित जी बतौला हन कि पहिलका रोटी गाय के आ दूसरका कुत्ता के खिलावो। तो तपाक से कहतिया कि हम तो उहे काम करेनी। पहिलका रोटी हम अपने खानी आ दूसरका रोटी अपन मर्द के खियावेनी।